एतां संस्मरे नित्यं वेदान् प्रवर्तये। नमस्ते शारदे देवी काश्मीरपुरवासिनी त्वां प्रार्थये नित्यं विद्यादानं जलेहिने। हस्तौ प्रक्षाल्य गुरुस्मरेत गुरुध्यानम्। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे गुरुम्। अनात्मगुरुचरणकमलेभ्यो नमः। अस्मद्गुरुचरणकमलेभ्यो नमः। श्रीगुरुपद्पादुकाभ्यो नमः। एकस्मिन् पात्रे ब्रह्म पूजयामि। ॐ गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। पूर्वे वेदाय नमः। पश्चिमे पश्चिमे सामवेदाय नमः। उत्तरे सर्ववेदाय नमः। दक्षिणे दुर्वेदाय नमः। अपाम्बते ब्रह्मणाय नमः। आलोकीकृत्यं मत्समुद्रां विधाय शामिगिरिं सम्प्रोक्ष्य मुनन्दु वान्देव जनः मुनन्दु मनसा धियः मुनन्दु विश्वाभूतानि जातवेदो अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थान्तो विवाय पुण्डरीकाक्षं त्वयभ्यन्तरः पुण्डरीकाक्षः पुनातो पुण्डरीकाक्षः पुनातो पुण्डरीकाक्षः पुनातो प्रियाचम्यः। ॐ केशवाय नमः। ॐ केशवाय नमः। केशवो मम पुनातो माधवाय नमः। माधवो मम पुनातो नारायणाय नमः। नारायणाय नमः। ऋषिकेशाय नमः। हस्तौ रक्षाय देवाश्वहारे स्वस्तिकं विधाय आदित्याशो रुद्रा विश्वे देवा भक्तगणा तिलकन्ते प्रयज्ञन्तु धर्मकामार्थसिद्धये आयुष्कामार्थसिद्धये मनोकामार्थसिद्धये। तिलकां समर्पयामि तिलकं वर्धापयामि दिमाश्वाले तिलकं विधाय तिलकान्देहि पवित्री धारणम्। ॐ पवित्रेतो वैष्णव्यो सवितुर्वः प्रस्वभवत्पुनामिक्षित्रेण पवित्रेण सूर्यस्य रश्मिभिः तस्य ते पवित्रपदे पवित्रभूतस्य महामुनीतज्ञेयम्। पवित्री धारणान्ते शिखावन्दनम्। ॐ चिद्रूपणमहामाये दिव्यतेज समन्विते विश्वदेवी शिखामध्ये तेजोवृद्धिं कुरुस्व मे। हस्तौ प्रक्षाल्य पृथ्वीपूजनम्। ॐ पृथ्वीमन्त्रस्य वीरोपृष्ठदेवता पृथ्वीजाता लोकादेवीं विष्णादतां चोधार्यमां देवीं पवित्रं गुरुचाः समुद्रवसने देवी पर्वतस्थलमण्डले विष्णुपत्नी वस्तुभ्यं पाविस्वत्वं क्षमस्व मे। आधारशक्त्यै नमः। व्रजभूम्यै नमः। व्रजवसुन्धरायै नमः। श्रीवृन्दावनभूम्यै नमः। अगदिवरक्षणम् अपसरबन्ध्वे भूताय भूताभूं संस्थिताय भूताय कर्तारस्तेन सिन्धु दिवाकरो अवाक्रमन्तु भूतानि पिशाचा सर्वतो दिशो सर्वेषां विरोधेन पूजा कर्म समारोहे। जयन्ती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमोस्तुते। विकीर्यो पूर्वे रक्षतु वाराहो वाग्नेयां वरुणध्वजो दक्षिणे पद्मनाभस्तु नैऋत्यां मधुसूदने पश्चिमे पादगोविन्दे वायव्ये तु जनार्दन उत्तरे श्रीपते रक्षेत् ऐसन्यां सूत्रधारण ऊर्ध्वो गोवर्धनो रक्षेत् तदस्तात् वैष्णवी तथा एवं सुरसो रक्षेत् वासुदेव जनार्दनः। हस्तौ प्रक्षाल्य दीपपूजनं भूदीपदेवरूपस्त्वं कर्मसाक्षी यावत् कर्म समाप्तिः स्यात् तावत् त्वं सुस्थिरो भव। दीपज्योति परं ब्रह्म दीपज्योति जनार्दनाय पापं पूजयामि नमो। दीपनारायणाय नमः। कर्मसाक्षिणे नमः। हस्तौ प्रक्षाल्य हस्ते अक्षतपुष्पाण्यादाय स्वस्ति वाचनं पठेयुः। ॐ हरिः ॐ मां सुदिन इन्द्रो वृधस्रवाः स्वस्ति नः पूगा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु मृगस्वां मरुतः वृष्टिमातरः सुभरञ्जावानो विदधे भुजमयः अमृज्यवामनवः सूरजठरो विश्वेनो देवा अवसागमन्यः भद्रं कर्णेभिः श्रद्धयाम देवा भद्रं पश्येमाचविजयग्राः स्थिरैरङ्गस्तुवागुं ककणो दिव्यसेमहि देवहितं यदायो शतमिन्नु सरदो अन्ति देवा चन्द्रानश्चक्राजरसन्तनूनां पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मा
मर्यारीरिकता युगन्तो माताश्च पिताश्च पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना द्योः शान्तिरन्तरिक्षभुं शान्तिः पृथिवी शान्तिराप शान्तिरोपदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वभुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सा मा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः वसुभ्यः शान्तिर्भवतु सर्वार्थ शान्तिर्भवतु सिद्धश्रीमन्महागणाधिपतये नमः लक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः श्रीपुरन्दराभ्यां नमः मातृपितृचरणकमलेभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः ओं कुलदेवताभ्यो नमः ओं रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो देवीभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः श्रीलक्ष्मीचरणकमलेभ्यो नमः श्रीराधाकृष्णचरणकमलेभ्यो नमः श्रीरामचन्द्रचरणकमलेभ्यो नमः ओं हम हनुमते नमः ओं श्री दुर्गादेव्यै नमः ओं श्री स्कन्दमातायै नमः एतत्प्रधानकर्मदेवस्य विष्णुवल्लीपुराराय शुद्धश्रीमन्महागणाधिपतये नमः ओं सुमुखश्चैकदन्तश्च कविलोयकर्णकालम्बोदरश्च विकटो विनायक धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः बालसहितानि नामानि पठे श्रुणुयात् पूजारमणिर्वाहे च प्रवेशे निर्गमेतदासन्द्रामे सन्पडश्चैव विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं देवं ससुवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये सिद्ध्यर्थं पूजितो यासुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ते सामङ्गलं वेदावृतेस्तो भगवान् मङ्गलायस्तनो हरि तदेव लग्नं सुदिनं तदेव तारावनं चन्द्रवनं तदेव विद्यावनं देववनं तदेव लक्ष्मीपते नमो स्मरामि तावस्तेषां जयतेषां कुतस्तेषां पराजयायसां देवनस्यामो हृदयस्थो जनार्दनाय यत्र योगेश्वरः कृष्णः यत्र वाग्भवधनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवानेत्रपतिर्मम अरण्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं विस्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तमयं नित्यं प्रजामिं शरणं वरं सर्वेश्वरात्मकार्येषु त्रयस्त्रभुवनेश्वरा देवादिसन्तु न सिद्धिं ब्रह्मेशां मुनिराधनो विश्वे सम्मादवं दण्डिं दण्डपाणिं जभयवं वन्देकासे कुहं गङ्गां भवानीं मणिकर्णिकां वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विनायकं गुरुं मानं ब्रह्मा विष्णु महेश्वरां सरस्वती ब्रह्म्यादौ सर्वकार्यात् महाकायो कल्मान्तगहनुपमो भैरवाय वस्तुभ्यं नमोऽस्मि ओंकाराब्रह्मं कटाक्षेण कुलभेदां मोनिमध्येन्दुरेखां शङ्खं चक्रं प्रपाणं च सिंहमुखरे भूत्वहन्ते सिंहस्कन्धादिरूढां द्रौपदमखिलं तेषां पूरयन्ति ध्याये दुर्गां जयाख्यां सेवितां सिद्धिकामयै जले विष्णुतले विष्णुवरपदमस्तके ज्वालामालाकरे विष्णु सर्वं विष्णु जगन्मयो यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसारवन्दनात् मुच्यते नमस्तस्मै विष्णवे नमः विष्णवे नमो श्री विष्णु ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भगवतो राज्ञा प्रवर्तमानस्य अद्य श्रीब्रह्मणो नीतुयोनि प्रार्थे श्रीश्वेतवाराह कल्पे वैवस्वतवन्वन्तरे अष्टादशतमे कलियुगे कल्पप्रथम चरणे जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे आर्यावर्ते देशान्तर्गत उत्तरप्रदेशान्तर्गत आग्रामण्डलान्तर्गत मथुराजनपदे श्रीवृन्दावनधाम्ने कल्कलनाथगर्तिन्या कालिन्दे यमुनातीरे श्रीभाग्ये विहारी राधावल्लभ राधारमण राधा दामोदर सन्निधाने चामुण्डा देवी कात्यायनी देवी सन्निधाने श्रीकेशी घाटस्थाने स्थिते श्री लक्ष्मी नृसिंहमंदिर प्रांगणे अद्य दिवसे सुबह श्री पिंगल नाम की संवत्सरे संवत 2079 सात संवत 1944 से सुबह मासोत्तमे मासे चैत्र मासे सुबह पक्षे शुक्ल पक्षे सुपर्वण्यायां तिथौ तृतीयायां तिथौ चतुर्थ्यायां तिथौ शुभवासरान्वितायां मंगलवासरान्वितायां पुत्रोत्पन्नस्य अच्युतपुत्रोत्पन्नस्य अनुज्ञानस्य श्री महामुनिदासनामस्य प्रतिनिधिभूतोऽहं नानानानायमानश्यो निखिलनामनश्यो. Доброе утро. Сейчас я зачитаю ваши имена.
Эльвина Гениатуллина, Ом Дургаадевьей Намах. Денис Коростелев, Скандаватаей Намах. Юлия Алексеева, Ом Дургаадевьей Намах. Наталья Демин, Ом Дасрускай Намах. Егор Шунько, Дасбуджай Намах. Елена Садыкова, Дасбахуджай Намах. Катерина Миронова, Дасбуджай Намах. Виктория Шакабаева, Ом Девьей Намах. Инна Лилиева, Дасрикьяд Викрамай Намах. Алексей Толпекин, Дасрадхарчатпадай Намах. Денис Петров, Дасрадхиприяй Намах. Татьяна Герасимова, Дасрадхиприямуштай Намах. Татьяна Будзинская, Дасрадхиприяй Намах. Александр Плясов, Дасрадхиприямуштай Намах. Николай Григорьев, Дасрадхиприямуштай Намах. Октябрина Серенова, Дасрадхиприямуштай Намах. Алексей Толпекин, Дасрадхиприямуштай Намах. Денис Петров, Дасрадхиприямуштай Намах. Татьяна Герасимова, Дасрадхиприямуштай Намах. Владимир Черный, Дасрадхиприямуштай Намах. Лариса Черный, Дасрадхиприямуштай Намах. Владимир Алексеев, Ильма Иванов, Сергей Чернов, Наталья Бесквитова, Светлана Гребенщикова, Лариса Струкова, Елена Кобелева, Наталья Лигерис, Владимир Верещагин, Кристина Федосеева, Алла Гавриленко, Ольга Китункина, Виталий Авраменко, Людмила Шастина, Надежда Степаненко, Ангелина Ильясова, Наталья Шубей, Инна Роговик, Аида Харулина, Александр Данилев, Виктория Моисеева, Анна Полякова, Екатерина Калугина, Никита Веселов, Елена Веселова, Наталья Тузова, Сарамагия Хачатрян, Мария Тарновская, Дана Алтаева, Татьяна Шитова, Юлия Гюрегун, Мария Тимгюрегун, Елена Гюрегун, Евгения Фригун, Мария Куровская, Елена Термякова, Ирина Исурка, Лилия Илюшка, Марк Сафронов, Инна Сафронова, Ирина Катичева, Андрей Филиппов, Валерия Филиппова, Санкт-Петербург, Марина Пащенко, Элеонора Зеленцова, Ольга Ворошилина, Владимир Ковалевич, Чайтанья Рупини Девиdas, Елена Дворянова, Алена Радзевская, Ольга Жилович, Варвара Бакучава, Анастасия Золотькова, Елена Касасканьева, Анна Побежимова, Елена Леонова, Александра Пестелева, Павел Марковский, Анжела Марковская, Марина Болдашевич, Маргарита Болдашевич, Галина Пологник, Валентина Цибусова, Елена Невазова, Татьяна Арцич, Саралока Махешвара, Алексей Гамак, Дмитрий Поляков, Алексей Яковлева, Алексей Смоляков, Олеся Смолякова, Роман Смоляков, Радмила Смолякова, Василий Дубков, Наталья Шульга, Светлана Елисеева, Ия Багринцева, Алла Мигаль, Анна Морозова, Айгерин Джусупова, Ольга Поротикова, Иван Бекренев, Ялса Адабаева, Вадим Слабиков, Марина Слабикова, Дарина Слабикова, Марина Альтернат, Людмила Школина, Бесказы Раш Атигень, Кызы, Бесказы Насана Утигенова, Николай Митряев, Максим Долбуш, Дмитрий Мирдов, Гульзат Джакибаева, Зарина Джакибаева Таржанова, Гевран Казина, Маржан Орос, Альдерка Глиторы, Паулька Глиторы, Наталья Суслова, Глеб Яковлев, Марина Перминова, Ирина Перминова, Андрей Перминов,
Константин Пермин, Николай Пермин, Денис Закеев, Татьяна Куявская, Мария Куявская, Зоя Закеева, Василий Пенкин, Ирина Перминова, Мария Куявская, Роман Дас, Игорь Дробневич, Таисия Дробневич, Станислав Дробневич, Анатолий Захаров, Марина Захарова, Елизавета Захарова, Вячеслав Захаров, Ксения Захарова, Валентина Суханина, Ольга Курс, Валерия Курс, Гульнара Шамсуддинова, Сергей Синицын, Елена Суворова, Анна Гиба, Ягуна Джионадаси, Мария Башко, Марина Ущельна, Мария Стогни, Виталий Марковский, Валерий Марковский, Шина Максим, Борис Юлия, Борик Добрыня, Борис Максим, Галя Михаил, Галина Людмила, Майя Елена, Майя Матиас, Сконина Ольга, Сконина Марина, Сконин Александр, Гузиков Максим, Гузиков Макар, Гузиков Лев, Каримова Ростислава, Каримова Ева, Ильев Алексей, Нова Валентина, Ильев Михаил, Ильев Данил, Ислам Ящук, Владимир Егоров, Елена Иркина, Анна Иркина, Михаил Шванов, Артем Шванов, Виктория Шванова, Ольга Ткаченко, Елизавета Тюпа, Екатерина Лисовец, Владимир Волоненко, Татьяна Покорева, Мария Хачатрян, Ольга Доброштан, Анастасия Дашкевич, Жаши Сундарь, Екатерина Даутпаева, Анвар Толыбеков, Владимир Зеленский, Анастасия Пирогова, Иванос Ольга, Викун Борис, Викун Демид, из Козы Раша Атенген Кызы, Ева Соловьева, Джангира Руджи, Татьяна Руджева, Валерия Репетыла, Марамыгина Мария, Беляков Евгений, Сказина Сана, Светлана Попова, Татьяна Пападимитриева, Ирина Гуляева, Ирина Кригер, Екатерина Мельдер, Динара Шарипова, Анна Плясова, Ирина Сафонова, Анна Прохорова, Анна Баранинова, Иван Марковский, Виталий Чанчиков, Вова Стапчук, Александр Короянко, Шарта Башкуева, Елена Коржик, Анастасия Маги, Оксана Бунзинская, Лидия Средненцева, Ольга Пухова, Гроскин Вячеслав, Гроскина Елена, Николай Алваров, Алена Лященко, Алена Миронова, Алина Хамаванди, Алексей Баренбаум, Алексей Бранин, Артем Чиписов, Настя Оксана, Настя Володя, Владимир Иван, Владимир Сергей, Владимир Валерия, Владимир Нина, Владимир Татьяна, Владимир Юль, Виктор Дарья, Стоярова Алексей, Стоярова Мария, Валерий Чинерец, Венера Ингирова, Александрина Людмила, Волкова Ирина, Вячеслав Федотов, Галина Старовоева, Горских Дарья, Зарина, Горкин Павел, Оскарова, Дарья Нова, Дарья Елена, Дарья Марченко, Данилова Мария, Валянкина Анна, Денис Кранин, Дмитрий Бурак, Дмитрий Панфилов, Дмитрий Савельев, Дмитрий Сабигулин, Дмитрий Суворов, Еля Кришнадас, Евгений Коваль, Евгения Половицкая, Егорова Светлана, Екатерина Варанкина, Соколова, Катерина Иванова, Екатерина Гуляева, Елена
Чащина, Елена Левин, Елена Муромцева, Елена Виненкова, Елена Шепель, Елена Юшкина, Елизавета Иванова, Зайцев Валерий, Зайцева Татьяна, Иван Версинин, Иван Дубровин, Ильин Михаил, Елена Алена, Елена Наталья, Инга Нагаева, Елена Буланова, Елена Личанская, Елена Кригер, Елена Пестова, Елена Прохорова, Елена Трахтенбург, Канис Мурадова, Каролина Олеховская, Чусова Евгений, Василева Алексей, Василева Евгений, Дряцев Иван, Дряцев Максим, Дряцева Елена, Чусова Елизавета, Владимир Александр, Алиса Зайцева, Денева Елена, Сергей Чаркин, Максим Баженов, Максим Иванов, Марина Валеева, Марина Донецкая, Марина Закучаева, Марина Есин, Маковская Оксана, Юрий Владимир, Молцова Елизавета, Таля Бажанова, Таля Гайбалева, Таля Долганова, Наталья Кислицына, Таля Кузнецова, Таля Недан, Таля Стрельникова, Николай Иванов, Николай Шаргин, Булат Нурмухов Петр, Оксана Шеверина, Олег, Ольга Маршалка, Ольга Смаль, Ольга Тереховская, Дершенков Сергей, Дершенкова Нина, Дершенкова Полина, Амира Делидас, Аджалова Казановская Евгения, Евгения Есенина, Вячеслав Софияров, Роженко Александр, Савенков Андрей, Соломутова Наталья, Соломе Бакрадзе, Влада Рельсини, Павла Мазурина, Павла Петрова, Сергей Мазурин, Сергей Паначенко, Сергей Шепель, Сильвестрова Оксана, Скобелева Анастасия, Степенко Анатолий, Степенко Оксана, Сурайкина Ирина, Татьяна Асаева, Татьяна Глебова, Татьяна Киргизова, Татьяна Крайнова, Татьяна Павла Дмитриева, Тимофеев Иван, Тимофеев Тимофей, Тимофеев Федор, Сура Руслан, Карета Марина, Юлия Бибишева, Юлия Гусева, Юлия Суворова, Юлия Маргаритова, Юрий Марин, Янцер Оксана, Янцкова Елена, Ольга Козлова, Денис Коростелев, Юлия Алексеева, नाम आ गया मैया का तो याद आ गया। ओम सामूहिक श्रुति स्मृति पुराणोक्त पुण्य फल प्राप्त्यर्थम अप्राप्त लक्ष्मी भक्ति प्राप्त्यर्थम प्राप्त लक्ष्मी भक्ति चिरकाल संरक्षणार्थम सकल मन इच्छे कामना संसिद्ध्यर्थम धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्वेद पुरुषार्थ प्राप्त्यर्थम आदिदैविक आदिभौतिक आध्यात्मिक त्रिविध तापो उपशमनार्थम अद्यदिन से समस्त आवाहित देवतानां पूजनम हवनम तथा च विशेषतः श्री दुर्गा देवी स्कंद माता देवी कृपा प्राप्ति कामना हेतवे श्री दुर्गा देवी अष्टोत्तर नामावली द्वारा हवनम तथा च विशेषतः श्री दुर्गा देवी स्कंद माता सिद्ध मंत्र द्वारा हवनम नाना निखिल कर्म महम करिष्ये।
ओम जयार्दो संकल्प सिद्धिरस्तु संकल्प सिद्धिरस्तु संकल्प सिद्धिरस्तु गजाननं भूतगणासेवितं भवेत्तयं वरजावक्षणं माहं सोऽयोगासनमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् ओम महे ओम नमो नारायणाय गणपति ओम नमः प्रियानंदाय ओम नमः नीलांताय ओम नमः ओम महायानि ओम गणपतये महानंदाय पुष्पाणि समर्पयामि ओम वें वें मालिनी नमः ओम पिताय महानंदाय पुष्पाणि समर्पयामि ओम तद्वायामि प्रणामं नमः सदासादेर्मानो अग्रवीः नमः वरुणेय बोधिरसुन्दरायो प्रमुखे अपामतये वरदाय महानंदाय पुष्पाणि समर्पयामि ओम गौरी पद्मावती वीराधारित्री विद्यालया देवसेना सुधा स्वाहा मातरलोक मातराष्टे पुष्टिदा पुष्टिदा पुनर्देवता सेनाधिकाय पूजा सर्वस्मात्रका देवीभ्यो नमः नंदाय पुष्पाणि समर्पयामि ओम दीनक्रीं द्रमेदा स्वाहा सरस्वती मातल्ये सुचिते सत्यगत मातृका देवीभ्यो नमः नंदाय पुष्पाणि समर्पयामि ओम ब्रह्मा मुरारी त्रिपुरान्तकारे भानु सदेवो मिसतो गुरुश्च शुक्रासनिराहु केतवा सर्वे ग्रहाशान्तिकरा भवन्तु गुरुवरदिताभ्यो नमः नंदाय पुष्पाणि समर्पयामि ओम मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये ओम हनुमते नमः नंदाय पुष्पाणि समर्पयामि अथ कुण्डस्थ देवता पूजनं मां प्रथम मेघलायां श्रीकृष्णवे नमः विष्णुं मावायामि स्थापयामि पूजयामि नंदाय पुष्पाणि समर्पयामि मध्य मेघलायां ब्रह्मणे नमः ब्रह्मं मावायामि स्थापयामि पूजयामि नंदाय पुष्पाणि समर्पयामि अधो मेघलायां रुद्राय नमः रुद्रं मावायामि स्थापयामि पूजयामि नंदाय पुष्पाणि समर्पयामि कंठाय नमः नंदाय पुष्पाणि समर्पयामि ओम योनि नमः जगत्पतिगाय नमः नंदाय पुष्पाणि समर्पयामि ओम योनि नमः नाभि नमः नाभ्यावासी दंदरिके ओम जिष्णो देव होशो वर्ततां भ्याभूषो नाभि नमः नंदाय पुष्पाणि समर्पयामि नैरत्यकोणे वासपुरुषाय नमः वासपुरुषं मावाहयामि स्थापयामि पूजयामि नंदाय पुष्पाणि समर्पयामि अद्भुतरूपे ब्रह्मणे सदैवायं सर्वतो ज्ञानावस्तिर्गद्गतेन मनसा पश्यन्त्यं यस्यान्दं निविदुसुरासुरगणादेवाय तस्मै नमः स्वरूपे ब्रह्मणे नमः नंदाय पुष्पाणि समर्पयामि शुक्रवीरं महाविष्णुं जलधरं सर्वतो नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं दर्शनचरणकमलेभ्यो नमः नंदाय पुष्पाणि समर्पयामि सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्याय हेतवेदापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं राधाकृष्णस्वरूपां मे कृष्णं राधास्वरूपणं तदात्मानं निपुञ्जन्तं श्रीगुरुरूपं ददामि श्रीराधाकृष्णगुरुचरणकमलेभ्यो नमः नंदाय पुष्पाणि समर्पयामि प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थं पञ्चमं स्कन्दनादेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रिति महागौरीति चाष्टमं नवमं दुर्गाकीर्तितः दुर्गादेवी नमः नंदाय पुष्पाणि समर्पयामि मन्त्रेण धूपं दीपं सुन्दर्शयामि प्रदर्शयामि ओम चंद्रमा मनसो जातचक्षुः सूर्यो वजायत रौद्रावायुषणानि जरुभादिविद्याय धूपदीपान्ते हस्तौ प्रक्षाल्यो नैवेद्यं निवेदयामि ओम तदीयं मस्तु गोविन्दे तुभ्यमेव समर्पये ध्यानसंगो भूत्वा वसेदः परमे सर्वराखण्डधान्यानि निरीक्ष्य दानिचोमाहारं भक्ष्यभोज्यं च नैवेद्यं प्रदक्षिणीय ओम तदीयं वस्तु गोविन्दे तुभ्यमेव समर्पये ध्यानसंगो भूत्वा वसेदः परमे सर्वराखण्डधान्यानि निरीक्ष्य दानिचोमाहारं नैवेद्यं निवेदयामि नैवेद्यान्ते वन्दे वन्दे आचमनीयं मुद्रा पुष्पं जलं समर्पयामि ओम प्राणाय स्वाहा व्यानाय स्वाहा समानाय स्वाहा उदानाय स्वाहा पानाय स्वाहा वन्दे वन्दे आचमनीयं मुद्रा पुष्पं जलं समर्पयामि प्रार्थनापूर्वकं नमस्कारं नमस्करोमि विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगद्गुरुकाय नागाननाय हृदयाद्य विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते आश्री स्वयं सुकृतिनां भवनेश्वरलक्ष्मी पापात्मनां प्रतदीयां हृदये सुबुद्धे श्रद्धा सदां कुलजन प्रभवस्य लज्जातां त्वां नतात्मपरिपालय देवी विश्वं ब्रह्मा मुरारी त्रिपुरान्तिकारी भानु शशिहो विसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतवा सर्वे ग्रहाः शान्तिकराः प्रार्थनापूर्वकं नमस्कारं नमस्करोमि अदकुण्डस्थमानयामि होमापोष्टामि भगवान् दानौ श्रीददातनौ महेरणाय युधेरोपसितमूलसादस्य वाजेतेनो ऊसीतिरुमान्द्रो स्मारङ्गनामो स्वच्छयाय लिङ्गतो वा पूजनीयथा अदकुण्डस्थमानयामि हरमि स्थापनम्
ओम मुंडस्वायामि हितग्नि स्थापनम् अन्यतां प्राति पात्रेण आच्छादितं निर्धूमम् अग्निकुण्डस्य आग्नेयां दीर्घायाम् आच्छादितं पात्रम् उद्घाटयम् वट ओम चंद्रमामनसो जातचक्रो सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुष्यप्राणशमुखाननिरजायत अग्निकुण्डस्योपरि भ्रामयित्वा ओम अग्निदूतं पुरोहितमुपब्रवे देवान् आसादयादिहो मन्त्रं मणकुण्डे स्वात्वामुखम् अग्निं स्थापयेतो धूमो आवाहि मुद्रां प्रदर्शयेतो भूमनि त्वम् आवाहितो भवः भूमनि त्वं सकलीकृतो भवः भूमनि त्वम् अवकुण्ठितो भवः भूमनि त्वम् अमृतीकृतो भवः भूमनि त्वं परमीकृतो भवः नीदन्तमुद्रां प्रदर्शयो अग्निं ध्यायेतो ॐ मां चत्वारि अस्य पादाद्वे शीर्षे सप्तहस्तासौ अस्य त्रिधा बद्धो वृषभो रोरुभिर्महो देवो मध्यान् आविवेशो रुद्रतेन समुद्भूतं विमूर्धानं विनाशकं षडनेत्रं चतुःश्रोत्रं त्रिपादं सप्तहस्तकं यागे चतुर्हस्तं सत्यवागे त्रिहस्तकं ध्रुवं सृञ्जं च शक्तिं च यक्षमां च ओमरं यजं देवो कृतवाद्रं शुभामवै विप्रतं सप्तविहस्तेर्मुखं सप्तदेवकृतं नाम्यायने चतुर्देवं त्रिदेवं शुद्धदेवमुखं द्वादशकोटिमूर्धं आनितं आत्मानुगमासीनं ध्यायेद्देवमुदासनं मूत्रमग्नेस्तु साण्डिल्यं साण्डिल्याचक्रे त्रयोमी प्रवरामाता वरुणी वरुणहर्ता रक्तमाल्यां वरधरं रक्तवदमासनस्थितं स्वाहा सुधावषट्कारैरङ्कितं निसमानं शतमङ्गलनामानं वहनिम् आवाहयाम्यहं तं मुखं सर्पदेवानां सप्तार्चिरमितद्युते आगच्छ भगवन्नग्नः कुण्डे स्निग्धन्निधो भवः भुवैश्वानरसाण्डिल्यगोत्रो साण्डिल्यासदेवलेति त्रिप्रवरान्वितो भूमिमाता वर्णपति मेघध्वज प्राङ्मुखो सन्मुखो भवः धीर्यात्वामावाहयेत् ओम भूर्भुवस्वस्तमङ्गलनाम्ने सुप्रतिष्ठो वरदो भवति प्रतिष्ठाप्य पूजनं कुर्यात् ओम भूर्भुवस्वस्तमङ्गलनाम्ने वैश्वानराय नमः सर्वोपचारार्थे गन्धां जलपुष्पाणि समर्पयामि अग्नये नमः वैश्वानाय नमः साण्डिल्यगोत्राय नमः मेघध्वजाय नमः अग्नये नमः ओम गन्धां जलपुष्पाणि समर्पयामि ओम भावकात्मने नमः अग्नये नमः ओम नैवेद्यं निवेदयामि तदीयं वस्तु गोविन्दे तुभ्यमेव समर्पयामः नैवेद्यं निवेदयामि अग्नये नमः नैवेद्यं देवं देवं देयाग्नियं मुद्राभूषणं कृताग्नियं मूर्धं समर्पयामि ओम प्राणाय स्वाहा व्यानाय स्वाहा वानाय स्वाहा वानाय स्वाहा वानाय स्वाहा देवं देयाग्नियं मुद्राभूषणं कृताग्नियं मूर्धं समर्पयामि अग्नये नमः ओम भू स्वाहाय नमो ओम भुव स्वाहाय नमो ओम स्व स्वाहाय सूर्याय नमो ओम अग्ने स्वाहाय नमो धन्वन्तरे स्वाहाय धन्वन्तरे नमो विद्यो देवेभ्यः स्वाहाय विद्यो देवेभ्यो नमो प्रजापतये स्वाहाय प्रजापतये नमो ओम अग्ने श्रीकृते स्वाहाय नमो अग्ने श्रीकृते नमो हरि ओम गणानन्दा गणपति कुंभवामहे गणानन्दा कुंभवामहे रीनान्दा निधिपति कुंभवामहे वसो आह्वयामि गणपतम् गणपतये स्वाहा ओम गणपतये स्वाहा गणपतये स्वाहा गणपतये स्वाहा गणपतये स्वाहा ओम निम्मालिके नमो नैतिकजनः सुखसुखः सुपत्रिकां गम्भीरवासनिं मा ओम विकाये स्वाहा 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 हरिनामेन प्रतिना श्रीगौरीगणेश देवताभ्यो प्रियन्तान्नाम ओम करुणाय स्वाहा श्रीगुणाय स्वाहा श्रीगंगाय स्वाहा श्रीनर्मदाय स्वाहा लक्ष्मणाय स्वाहा वन्दामिन्ये स्वाहा भागीरथ्यै स्वाहा सरस्वत्यै स्वाहा क्षिप्राय स्वाहा गोमती स्वाहा श्रीसरयू स्वाहा व्यासदेव्यै स्वाहा श्रीराधाकुण्डाय स्वाहा श्रीकृष्णकुण्डाय स्वाहा श्रीमानसीकरणाय स्वाहा
तान्यो प्रियन्तान् भवि पद्मावती मेधा सागर पीड़या दया देशे नमः मातरो लोकमातरो इति पुष्टि तथा पुष्टि आत्मना प्रदेवता गणेशे नादिकाय प्रवृद्धो पूजा षोडश मातृका देवीभ्यो स्वाहा श्री गणेशाय स्वाहा गौर्यै स्वाहा पद्मायै स्वाहा सत्यै स्वाहा मेधायै स्वाहा सावित्र्यै स्वाहा प्रियायै स्वाहा जयायै स्वाहा देवसेनायै स्वाहा सुधायै स्वाहा स्वाहायै स्वाहा मात्र्यै स्वाहा लोकमात्र्यै स्वाहा नृत्यै स्वाहा ओष्ट्यै स्वाहा ओष्ट्यै स्वाहा आत्मना कुलदेवतायै स्वाहा षोडश मातृकायै स्वाहा षोडश मातृका देवीभ्यो प्रियन्तान् श्रीलक्ष्मीन्द्रमेधा स्वाहा विद्या सरस्वती माङ्गल्ये सर्वोच्यन्ते तत्रैदागमार्गां तत्रगत मातृका देवीभ्यो स्वाहा ॐ श्री श्रियै स्वाहा लक्ष्म्यै स्वाहा नृत्यै स्वाहा मेधायै स्वाहा स्वाहायै स्वाहा प्रज्ञायै स्वाहा सरस्वत्यै स्वाहा सुधारायै स्वाहा तत्रगत मातृकायै स्वाहा हरिणो ह्रीणो कृतेनो तत्रगत मातृका देवीभ्यो प्रियन्तान् मामुरारी त्रिपुरान्तकारे भानो सदेवो मिषतो पुनश्च गुरुश्च शुक्रासनिराहुके तमो सर्वविग्रहादान्तिकरा भवन्तु नवग्रहदेवताभ्यो स्वाहा सूर्याय स्वाहा चन्द्रमसे स्वाहा सोमाय स्वाहा बुधाय स्वाहा बृहस्पतये स्वाहा शुक्राय स्वाहा शनिश्चराय स्वाहा रामराहवे स्वाहा लक्ष्मीकेतवे स्वाहा नवग्रहदेवताभ्यो स्वाहा हरिणकृतयोः श्रीनवग्रहदेवताभ्यो प्रियन्तान् देवताभ्यो स्वाहा प्रत्यादेवताभ्यो स्वाहा पंचोंकार स्वाहा पंचरूपादेवताभ्यो स्वाहा ह्रीणो पंचरूपादेवताभ्यो प्रियन्तान् ओम श्री विष्णवे स्वाहा श्री ब्रह्मणे स्वाहा श्री रुद्राय स्वाहा श्री गंधाय स्वाहा श्री रोन्यै स्वाहा श्रीनाभ्यै स्वाहा श्री वास्तुपुरुषाय स्वाहा श्री ब्रह्मणे स्वाहा यज्ञनारायणाय स्वाहा ह्रीणो श्री कुण्डलदेवताभ्यो प्रियन्तान् उग्रवीरं महाविष्णुं सर्वतोमुखं सहितं भीषणं मध्यमृत्युं नमाम्यहं श्रीलक्ष्मीनृसिंहाय स्वाहा श्रीलक्ष्मीनृसिंहाय स्वाहा श्रीलक्ष्मीनृसिंहाय स्वाहा श्रीलक्ष्मीनृसिंहाय स्वाहा ॐ नमो भगवते नृसिंहाय नमस्ते जगदेवसे आविर्भाविर्भवतिर्नभवतिर्दृष्टं धर्माशयानन्दैरन्दैरतमोपरद्विरसो स्वाहा अभयमभयमात्मनि भूष्ठानं क्षों श्रीलक्ष्मीनृसिंहाय स्वाहा ह्रीणं कृतेनो श्रीलक्ष्मीनृसिंहचरणकमलेभ्यो प्रियन्तान् सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः श्रीराधाकृष्णाय स्वाहा ॐ अहमेवासमेवाग्नीनान्यद्येद्यसत्परं पश्चादं यदेतज्जयोगस्येतसोऽस्म्यहं श्रीराधाकृष्णाय स्वाहा प्रत्ययं यत्प्रतीयेत नाप्रतीयेत चात्मनि तद्विद्यादात्मनोमायां यथा वासो यथा तमो श्रीराधाकृष्णाय स्वाहा यथा वहन्ति भूतानि भूतेषु च वदेश्वरो प्रविष्ठानि यथा तेषु वदेश्वरं श्रीराधाकृष्णाय स्वाहा गीतामदेव जिज्ञासनात्मनो अन्यवेदरेकाव्यम्यस्य सर्वदा श्रीराधाकृष्णाय स्वाहा ह्रीणो श्रीराधाकृष्णो प्रियन्तान् रामायणाय भद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमो सीतारामाय स्वाहा सीतारामाय स्वाहा सीतारामाय स्वाहा सीतारामाय स्वाहा माधवाप्तभुवनादिगमनं मत्वाम्रकं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसंवासनं वारिणीग्रहणं सुरपुरतरणं लङ्कापुरीग्रहणं पश्चाद्रावण कुम्भकर्णहरणं एतद्विरामायणं सीतारामाय स्वाहा सीताराम प्रियन्तान् मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं मातात्मजं मानवयोतं मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये ॐ मन्मथये स्वाहा ॐ मन्मथये स्वाहा ॐ मन्मथये स्वाहा ॐ नन्दनाय स्वाहा पवनपुत्राय स्वाहा वायुपुत्राय स्वाहा श्रीवेङ्कटमोचनाय स्वाहा श्रीनाथनन्दनाय स्वाहा हरिणां श्रीमद्देवेभ्यो प्रियन्तान् सुगन्धिं पुष्टिवर्धनं वारुण्यवन्दनामुद्राय स्वाहा त्र्यम्बकं यजामहे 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 सुगन्धिं
मंगलम सर्वारम्य वंदनाम मृत्युरोक्षीय मामदाव वेदानीश्वराय स्वाहा ओम नमः शिवाय स्वाहा ओम नमः शिवाय स्वाहा ओम नमः शिवाय स्वाहा नीनांते नमोति भगवान सीता गोपे राधा साध्यं साधनं यस्य राधा मंत्र राधा मंत्र राशि राधा तम राधा जीवनं यस्य राधा राधा विंदस्य देशं नीराधिकारी स्वाहा इंद्रवंदन देव लोक लोकहारिणी सुदंतमग्रम वजे उन्नु विलासनी विजृंभान नंदिनी विजृंभ सर्वदे कदापरि सतीयं कृपाकटाक्षवाजनं नीराधिकारी स्वाहा ओम नमोगुरुज्वल्लरी विदान मंडप सुदेव बाल बाल पत्र बाल नाम गोमदेव रामेश प्रतगिरि प्रभु संपदा रे कदापरि सतीयं कृपाकटाक्षवाजनं नीराधिकारी स्वाहा ओम रंग रंग मंगल प्रसंग मंगल प्रमाण संग्रहण संग्रहण ग्रंथवान पादरी ग्रंथनम सीकृत प्रतिगणन कदापरि सतीयं कृपाकटाक्षवाजनं नीराधिकारी स्वाहा ओम दर्शनम जन्मक भृतो और विग्रह मुख प्रभावराम कोट सार दिन मंडले चतुर्थ हंजरत कोट सावरोजनी कदापरि सतीयं कृपाकटाक्षवाजनं नीराधिकारी स्वाहा ओम नमो ने प्रमोदमान मंडले प्रियानुरागंजिते कदावराज मंडले रणदन कुंजराज कामगिरि पूर्वे कदापरि सतीयं कृपाकटाक्षवाजनं नीराधिकारी स्वाहा ओम देसा भावदे रहि हर सुदे प्रभु साध कुंभ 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 सुतनि वैसे संबंध हाथ जोड़ कोट सो सागरे कदापरि सतीयं कृपाकटाक्षवाजनं नीराधिकारी स्वाहा ओम नडालवाल वल्लरी रंग रंग नौरते ताकिला सुरूल लील लोच नाम लोकनि नल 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 मनोग मुक्त मोहनाश्रय कदापरि सतीयं कृपाकटाक्षवाजनं नीराधिकारी स्वाहा सुवर्णमाला कांच सदृशे कमुगंडके शुक्ल मंगली गुण धरतति देते सरुलनी कुंतल प्रसून कुक्त कुंजि कदापरि सतीयं कृपाकटाक्षवाजनं नीराधिकारी स्वाहा ओम नमो विमलमान भूमि कला गुणी वृद्धनते किंगड़ी कला भगवते मंदिरे करे कृष्ण का वर्व सब गुरु के कदापरि सतीयं कृपाकटाक्षवाजनं नीराधिकारी स्वाहा ओम रे मंत्रनाथ मंजु प्रारंभ स्थल समाजराज हंस वंश लिखमणादि गौरवे विलो रहे वल्लरी विक्रम विकार नंबर कदापरि सतीयं कृपाकटाक्षवाजनं नीराधिकारी स्वाहा ओम रंग कोट कृष्ण लोक नंबर 50 मान जापनो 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 पदे मान सतरते सदा मोहि लगे कदापरि सतीयं कृपाकटाक्षवाजनं नीराधिकारी स्वाहा ओम महेश्वरी येश्वरी सुदेश्वरी सुरेश्वरी जगदीश्वरी प्रमाण शासनेश्वरी रमेश्वरी सोमेश्वरी प्रमोदकारिणीश्वरी ब्रजेश्वरी विराज के सिराज के नमो सुदेशी राधिकायै स्वाहा ओम दीनवदतम सम्यभावनं करो सुंदरं कृपाकटाक्षवाजनं भवेत देव संजत रूपकर्मनाशनं लविकदावेन सुमंडलं राधिकायै स्वाहा भक्तकांजन मोरांगी विराधा वृंदावनेश्वरी वृषभान सुदेवी प्रणमामि हरिप्रिय ओम श्री राधिकायै स्वाहा प्रणव नीनव प्रणव विराजका देवी ब्रजेश्वरी देवी प्रियंतान श्री श्री कमले कमलारे प्रसीद प्रसीद श्री श्री ओम महालक्ष्मी नमः ओम श्री श्री हरि स्वाहा श्री नैष्णवरणावरणि दुर्णरतस्त्रयानंदरावरणमेव लक्ष्मीजाति समावा महालक्ष्मी स्वाहा कामावजाति ओम लक्ष्मी नर्मदामिनी विद्यावरणमिन्देयं नामसुरुधानं महालक्ष्मी स्वाहा असुभुवनमन्यावसनादा प्रमोदनी प्रियं देवी मुकुर्वै श्रीमं देवी सुस्तामं महालक्ष्मी स्वाहा कामदुष्मदावरणं प्राकारामात्रं कृतिं पद्मिस्तामन्वर्णं नाम्यो भवे श्रियं महालक्ष्मी इंद्रांगवासां स्वानंदीं जं लोके देवी कृष्णावतारां नाममिनी वितरणं प्रपदे लक्ष्मी वेणुसुतां वर्णयं महालक्ष्मी स्वाहा आदित्यवर्णेन रोदियातो वनस्पतिस्तवरतो विद्वादस्य फलानि चालन्तु महेन्द्राय शिवयानज्ञो महालक्ष्मी स्वाहा उभयतमां देवको विष्णुश्रवणनाथं प्रातःपूर्तोस्मिनास्ति श्रीकृष्णमद्विदातमेव महालक्ष्मी स्वाहा सुभासामनां नीतामलक्ष्मीं नाशयाम्यं भूतिमां सरस्वतीं च सर्वाणं मेघनाथं महालक्ष्मी स्वाहा वन्दनवानां राधसां पुष्टां तरीशनीमीश्वरीं सर्वभूतानां दाम्यो भवे श्रियं महालक्ष्मी स्वाहा मातुतिं माता सत्यवतीमयी वसुना भूमन्यस्य मयि पितृतां च महालक्ष्मी स्वाहा कन्नीना प्रजाभूतामयि समोकर्दमाश्रियं मासैवै कुले मातरं मन्वान्नी महालक्ष्मी स्वाहा आपाश्रयं विष्णुगानि विक्रीतवस्मै ग्रहीणीं देवीं मातरं श्रियं मासैवै कुले महालक्ष्मी स्वाहा अन्नमुकर्णीं पुष्टिं पिण्डनामं मातृं चन्द्रामरणमयं लक्ष्मीं जात्वे धूमाभाव महालक्ष्मी स्वाहा आन्द्राण्याकर्णीं लक्ष्मीं सुवर्णामयीं मालिनीं तुर्यामरणमयं लक्ष्मीं जात्वे धूमाभाव महालक्ष्मी स्वाहा कामावजात्वे लक्ष्मीं प्रभामिनीं यस्यामरण्यं प्रभुतं आवदासुत्वान् निन्दयं पुरुषाणं महालक्ष्मी स्वाहा योगेवेदो उत्वान् विनामायं हम दुर्गं पञ्चदशं च श्रीमहासदज्जवेदं महालक्ष्मी स्वाहा भगवाने वन्दे मद्मत्रे भस्मप्रिय मद्मलायताङ्के विश्वप्रिय विष्णुवरणोपूरे तत्त्वासुन्दं मैथुनतस्वा महालक्ष्मी स्वाहा पद्मारणे पद्मौरु पद्माङ्गी पद्मशर्मवे तन्मे विष्णुवाक्षीर सखिमलवाम्यं महालक्ष्मी स्वाहा वत्सलायै गोदायै नन्दायै महाधने धर्मे तां देवीं सर्वकामाशु देवीं महालक्ष्मी स्वाहा मोदमोदगङ्गानं मत्तस्वासुदीर्घं प्रजानं भवति माता महालक्ष्मी स्वाहा धर्मज्ञानं सूर्योदनं वसुधनमित्रो बृहस्पतिर्मनो नमस्तुनां महालक्ष्मी स्वाहा इंद्रिय सोमं विभव सोमं भूतभद्रा सोमनं सोमिनो मेन्द्रा सोमिनो महालक्ष्मी स्वाहा कटुं समासरं नरभोरास्मावती वन्दे पुण्यानां भक्ता श्रीसुद्धिजामिनां महालक्ष्मी स्वाहा परसन्नै सरोजनसे प्रलता सुगन्धमालि सोपि भगवती रवल्लभे मनोपेत्रोपरपुत्री कृष्णमय्यं महालक्ष्मी स्वाहा कृष्णवद्दी महादेवी माधवी माधवप्रियां लक्ष्मी प्रियसुखमेनोऽहं सुवल्लभां महालक्ष्मी स्वाहा महालक्ष्मी तन्मये कृष्णमग्नै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् महालक्ष्मी स्वाहा महालक्ष्मी स्वाहा
समस्तावानशं धूम सर्वदा महालक्ष्मी स्वाहा वनश्वाश्मारुमावनां धूमानं यदि धर्मदानं महोदरां संवत्सरं दीर्घमायु महालक्ष्मी स्वाहा श्रीमन्दिरं लालय उषिदा श्री महालक्ष्मी नमो महालक्ष्मी स्वाहा महालक्ष्मी देवी प्रियंता नमः श्री दुर्गा देवी स्कंदमाता दुर्गा देवी पुत्रसनामावली द्वारा हवनम् ओम श्री दुर्गा देवी स्वाहा माताये स्वाहा ओम गं दुर्गाये स्वाहा दुर्गतिहराये स्वाहा दुर्गाचल निवासिन्यै स्वाहा दुर्गमार्गां संचारायै स्वाहा दुर्गमार्गो निवासिन्यै स्वाहा दुर्गमार्गो प्रविष्टायै स्वाहा दुर्गमार्गो प्रवेशिन्यै स्वाहा दुर्गमार्गं प्रवासायै स्वाहा दुर्गमार्गो जयप्रियायै स्वाहा दुर्गमार्गो ग्रहीताचार्यायै स्वाहा दुर्गमार्गो स्थापकायै स्वाहा दुर्गमार्गो सुधीपरायै स्वाहा दुर्गमार्गो सुधीपरायै स्वाहा दुर्गमार्गो सुस्थाल्यायै स्वाहा दुर्गमार्गो रतिप्रियायै स्वाहा दुर्गमार्गो सुस्थानायै स्वाहा दुर्गमार्गो विलासिन्यै स्वाहा दुर्गमार्गो तत्त्ववस्त्रायै स्वाहा दुर्गमार्गो प्रवर्तिन्यै स्वाहा दुर्गासुरनिहन्त्र्यै स्वाहा दुर्गासुरनसूलिन्यै स्वाहा दुर्गासुरहरायै स्वाहा धूत्यै स्वाहा दुर्गासुरविनाशिन्यै स्वाहा दुर्गासुरवधुन्मत्तायै स्वाहा दुर्गासुरवधुत्सुकायै स्वाहा दुर्गासुरवधुत्साहायै स्वाहा दुर्गासुरवधुद्युतायै स्वाहा दुर्गासुरवधप्रेक्षवे स्वाहा दुर्गासुरमुखान्तकृते स्वाहा दुर्गासुरध्वंसदोषायै स्वाहा दुर्गदानवदारिण्यै स्वाहा दुर्गविद्रावणकर्यै स्वाहा दुर्गविद्रावण्यै स्वाहा दुर्गविद्राविक्षोभणकर्यै स्वाहा दुर्गशीर्षनिबन्धिन्यै स्वाहा दुर्गविध्वंसनकर्यै स्वाहा दुर्गदेत्योनिबन्धिन्यै स्वाहा दुर्गदेत्यो प्राणहरायै स्वाहा दुर्गदेत्यान्तकारिण्यै स्वाहा दुर्गदेत्यो हरत्रात्र्यै स्वाहा दुर्गदेत्यान्तरन्मुदायै स्वाहा दुर्गदेश्यादित्यानाशनकर्यै स्वाहा दुर्गचर्माम्बराप्रतायै स्वाहा दुर्गयुद्धोत्सवकर्यै स्वाहा दुर्गयुद्धोविशारदायै स्वाहा दुर्गयुद्धात्सवरतायै स्वाहा दुर्गयुद्धविमर्दिन्यै स्वाहा दुर्गयुद्धोहासरतायै स्वाहा दुर्गयुद्धाट्टहासिन्यै स्वाहा दुर्गयुद्धमहामस्तायै स्वाहा दुर्गयुद्धानुसारिण्यै स्वाहा दुर्गयुद्धोत्सवोत्साहायै स्वाहा दुर्गदेशनिसेविन्यै स्वाहा दुर्गदेशावासरतायै स्वाहा दुर्गदेशविलासिन्यै स्वाहा दुर्गदेशार्चन्द्रतायै स्वाहा दुर्गदेशजनप्रियायै स्वाहा दुर्गमस्थानसंस्थानायै स्वाहा दुर्गमध्यानुसाधनायै स्वाहा दुर्गमायै स्वाहा दुर्गमध्यानायै स्वाहा दुर्गमात्मस्वरूपिण्यै स्वाहा दुर्गमागमसन्धानायै स्वाहा दुर्गमागमसंस्तुतायै स्वाहा दुर्गमागमदुर्गेयायै स्वाहा दुर्गमस्तुतिसंहितायै स्वाहा दुर्गमस्तुतिमान्यायै स्वाहा दुर्गमस्तुतिपूजितायै स्वाहा दुर्गमस्तुतिसुप्रीतायै स्वाहा दुर्गमस्तुतिहस्तदायै स्वाहा दुर्गमस्तुतिसंस्थानायै स्वाहा दुर्गमस्तुतिमान्यतायै स्वाहा दुर्गमाचारसन्तुष्टायै स्वाहा दुर्गमाचारतोषितायै स्वाहा दुर्गमाचारनिवृत्तायै स्वाहा दुर्गमाचारपूजितायै स्वाहा देवी वैष्णवीनायका दुर्गमाचारगलितायै स्वाहा ओम ओम दुर्गमध्यानुसाधनायै स्वाहा दुर्गमाचारनिवृत्तायै स्वाहा दुर्गमाचारपूजितायै स्वाहा दुर्गमाचारगलितायै स्वाहा दुर्गमस्थानदायिन्यै स्वाहा दुर्गमप्रेमनिरतायै स्वाहा दुर्गमश्रवणप्रदायै स्वाहा दुर्गमाङ्गुलिमध्यस्थायै स्वाहा दुर्गमाङ्गुलिवासिन्यै स्वाहा दुर्गनाडीमार्गवत्यै स्वाहा दुर्गनाडीप्रचारिण्यै स्वाहा दुर्गनाडीपतिमरतायै स्वाहा दुर्गनाट्याम्बुजस्ततायै स्वाहा दुर्गनाडीगतायातायै स्वाहा दुर्गनाडीकृतास्पदायै स्वाहा दुर्गनाडीव्रतव्रतायै स्वाहा ओम ओम दुर्गनाडी रुद्राय स्वाहा दुर्गनाडी संतसंस्तुताय स्वाहा दुर्गनाडी स्वरताय स्वाहा दुर्गनाडी सुशुभिताय स्वाहा दुर्गनाडी सुगुणस्थाय स्वाहा दुर्गनाडी सुसुखाय स्वाहा दुर्गनाड्योरुहणाय स्वाहा
निसेवितायै स्वाहा दरस्थानायै स्वाहा दरस्थानवासिन्यै स्वाहा दरजान्तकृते स्वाहा दरीकृतमस्यायै स्वाहा दरीकृतहरार्चनायै स्वाहा दरीजातकदिष्टायै स्वाहा दरीकृतरतिक्रियायै स्वाहा दरीकृतहरार्हायै स्वाहा दरीक्रीडितपुत्रिकायै स्वाहा दरीसन्दर्शकृतायै स्वाहा दरीरूपितवृश्चिकायै स्वाहा दुर्गायै स्वाहा नाथायै स्वाहा श्रीरामेण कृतिनोऽपि स्कन्दमातायै दुर्गादेवी प्रीयताय नमः ॐ श्रीदुर्गादेव्यै नमः ॐ मनसे स्कन्दमाता सिद्धिमन्त्रद्वाराहरणम् ॐ श्रीदेवी स्कन्दमातायै स्वाहा सिंहासनगता नित्यं पद्माञ्चितकरद्वया शुभदस्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी ॐ स्कन्दमातायै स्वाहा ॐ या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः ॐ स्कन्दमातायै स्वाहा वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी ॐ स्कन्दमातायै स्वाहा ॐ धवलवर्णां विशुद्धं चक्रस्थितो पञ्चमदुर्गात्रिनेत्राम् अभयं पद्मयुग्मं करां दक्षिणं मुद्रोरूपुत्रधरां भजे स्कन्दमातायै स्वाहा ॐ पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्यां नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरो किङ्कणीरत्नकुण्डलधारिणीं ॐ स्कन्दमातायै स्वाहा प्रफुल्लवदनां वल्लभधरां कान्तकपोलं दीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्मनीं ॐ स्कन्दमातायै स्वाहा नमामि स्कन्दमाता स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरं पारगराम् ॐ स्कन्दमातायै स्वाहा ॐ शिवाप्रभा समुज्ज्वलां स्वच्छसागरशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रीतिभास्करां ॐ स्कन्दमातायै स्वाहा महेन्द्र कश्यपरचितां शरत्कुमारं संस्तुतां सुरासुरेन्द्रवदितां यथार्थो निर्मलाद्भुतां ॐ स्कन्दमातायै स्वाहा आतर्क्यरुचिरविजां विकारदोषवर्जितां मोक्षोभिर्विचिन्त्यानां विशेषतत्त्वमुचितां ॐ स्कन्दमातायै स्वाहा ज्ञानालङ्कारभूषितां रवीन्द्रवाहनाग्र्यां शुद्धस्तत्तूषणां त्रिवेदवारं भूषणां स्कन्दमातायै स्वाहा धार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवेदिघासिनीं शुभां पुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमुन्दकारमायिनीं जगत्प्रभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जययोगकारिकां ॐ स्कन्दमातायै स्वाहा सुशुद्धकालकन्दलां सुभ्रडवृन्दमुज्ज्वलां प्रजायै प्रजापतिं नमामि मातरं सतीं ॐ स्कन्दमातायै स्वाहा ॐ स्वकर्मकारणे गतिं हरिप्रियां पार्वतीमनन्तशक्तिं कान्तिदां यशोवर्धमुक्तिं ॐ स्कन्दमातायै स्वाहा पुनर्जगद्दितां नमाम्यहं तुलाक्षतां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीदन्ते पाव्यां ॐ स्कन्दमातायै स्वाहा ॐ एम्बी जालिकां देवीं पद्मयो मोदरा परामृतिं पातु सां देवीं कार्तिकीयुतां ॐ स्कन्दमातायै स्वाहा ॐ श्रीं ह्रीं हुं ऐं देवी परमश्यां पातु सर्वदा सर्वाङ्गे मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदां स्कन्दमातायै स्वाहा ॐ वाणवाणवृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्या तथाग्ने च वारुणे निरते भवतु ॐ स्कन्दमातायै स्वाहा इन्द्राणी भैरवी चैव सदाङ्गी च सहारिणी सर्वदा पातु मां देवीं चान्यासु दिक्षुरे ॐ स्कन्दमातायै स्वाहा स्कन्दमातायै स्वाहा देव्यै स्वाहा स्कन्दमाता देवी गायत्री स्वाहा ॐ भूर्भुवस्वाहा भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा ॐ भूर्भुवस्वाहा भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा ॐ भूर्भुवस्वाहा भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा ॐ भूर्भुवस्वाहा भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा ॐ भूर्भुवस्वाहा ह्रीं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा ॐ
प्रचोदयात् गायत्री स्वाहा पूर्वस्मैं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् गायत्री स्वाहा ह्रीं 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 गायत्री देवी प्रियन्तान्नो विष्णवे स्वाहा विष्णवे स्वाहा विष्णवे स्वाहा स्मरणात् परिपूर्णतास्तु ओम नैवेद्यं विनामि put some ghee inside ghee yes. Put more त्वदीयं वस्तु गोविन्दे त्वमेव समर्पये गृहाणसुपूर्वा प्रसीद परमेश्वरः नैवेद्यं निवेदयामि ॐ दुर्गादिव्यै नमः नैवेद्यं निवेदयामि यज्ञनारायणाय नमः नैवेद्यामि नैवेद्याग्निं रामकृष्णमृताग्निं प्रसमर्पयामि ॐ प्राणाय स्वाहा ध्यानाय स्वाहा प्राणाय स्वाहा उदानाय स्वाहा वाणाय स्वाहा वन्दे वन्दे आदिन्यं मुद्राभूषणमृताग्निं प्रसमर्पयामि यज्ञनारायणाय नमः पूर्णाहुति ॐ पूर्णादविद्वरापतो सुपूर्णा पुनरापतो वसने भविक्रीडाव एवमूर्जकुण्डलप्रभो स्वाहा पूर्णमिदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णमेवावशिष्यते पूर्णमेवावशिष्यते सर्वं वै पूर्णः पूर्णाहुत्यै नमः अग्ने सृष्टिकृते नमः स्वाहा ॐ अग्ने सृष्टिकृते नमः अतपसोधारे ॐ वसो पवित्रमसि सतधारं वसो पवित्रमसि सहस्रधारं देवस्वा सविता नापो वसो पवित्रेण सतधारेण सुवा कामदुक्षोदस्मधारणं मान्त्रायुखं जनगणे कस्य पस्य त्रायुखं जद्देवे कुत्रायुकं तन्नो अद्रुद्रायुकं गजाननाय नमः धीराक्षाम्यां नमः हनुमते नमः हिमानश्वाले कण्ठे द्विभुजायामृतिः वस्मधारं नमः हतो वृक्षायुधो बालामालिन्यै नमः रमेश्वर्यै नमः ॐ आरार्दिक्यं गन्धाक्षरपुष्पाणिं समर्पयामि सम्पूज्यो अथारार्दिक्यं ॐ चन्द्रमा मनसो जातचन्द्रो सूर्यो अजायत तोषाद्वायुष प्राणश्च उगादवीरजायत इदगुं रविः मे असुदसवीरगुं सर्वगणगुं दशने आत्मसनि प्रदासनि वसुसनि लोकसंज्ञभयसनि अग्निहेन्द्रजां बहुरां नेत्रोत्पन्नं पयोरेतो अस्मासुधत्तरगौरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रारं सदा वसन्तं हृदयारविन्देऽहं नमामि सहितं नमामि त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव शीतलीकरणं पुष्पदैवारुणं मातृभोरां निरन्तरं गान्धी पृथ्वी गान्धिरावः गान्धिरोदयः गान्धिः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः द्रवं शान्तिः शान्तिरेव शान्तिः स्वाहा शान्तिरेव ॐ जन्येनमयन्तदेवाः सानिधर्माय सर्वाण्या धन्याधीननाथं महिमानः सर्वपूर्वे साध्याः सन्देवः हरिः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो सुदन्ति प्रचोदयात् हरिः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् हरिः ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् हरिः ॐ नन्दनन्दनाय विद्महे यशोदानन्दनाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् हरिः ॐ रस्मानुजायै च विद्महे कृष्णप्रियायै च धीमहि तन्नो राधा प्रचोदयात् हरिः ॐ वज्रनराय विद्महे चतुष्टाय धीमहि तन्नो नृसिंहः प्रचोदयात् हरिः ॐ अञ्जनीनन्दनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् सेवन्ति कामकुलचम्बकपाटलाब्जै पुण्डागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रभालतुलसीदलमञ्जरीः स्वां पूजयामि जगदीश्वर मे
सीजो नाना सुगंध पुष्पाणि यथाकारोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मयादत्तो नारायणपरमेश्वरो पुष्पाञ्जलिं समर्पयामि श्रीयज्ञनारायणाय पुराणपुरुषोत्तमाय नमः श्रीराधाकृष्णमूलजनकमलेभ्यो नमः गजाननाय नमः हनुमते नमः लक्ष्मीनृसिंहचरणकमलेभ्यो नमः पुष्पाञ्जलिं समर्पयामि हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे कृष्णा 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 राधे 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 श्याम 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 राधे राधे आवाहनं नयामि विसर्जनं पूजां पूजयामि शरणं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वराय पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे यज्ञनारायण भगवान की जय दुर्गा मैया की जय स्कंद माता मैया की जय लक्ष्मी नृसिंह भगवान की जय राधा कृष्ण भगवान की जय गौरी शंकर भगवान की जय सीतारामचंद्र भगवान की जय श्री हनुमान जी महाराज की जय श्री गोवर्धन नाथ की जय यमुने महारानी की जय वृंदावन की बिहारी लाल की जय श्री गैया मैया की जय श्री तुलसी मैया की जय अपने अपने सतगुरुदेव भगवान की जय अपने अपने माता पिता की जय आल के आनंद की जय जय श्री राधे जय श्री राधे जय श्री राधे हरि हरि बोल नमः पार्वती पते हर हर महादेव शंभो ओम सत्राय नमः Hare Krishna, Hare Krishna.